দেবী এই স্তবে প্রবুদ্ধা হয়ে বিষ্ণুর অঙ্গ প্রত্যঙ্গ থেকে বাহির হলেন। বিষ্ণুর যোগ নিদ্রা ভঙ্গ হল। বিষ্ণু সুদর্শন চক্র চালনে মধুকৈটবের মস্তক ছিন্ন করলেন। পুনরায় ব্রহ্মা ধ্যান মগ্ন হলেন। এদিকে কালান্তরে দুর্ধর্ষ দৈত্যরাজ মহিষাসুরের অত্যাচারে দেবতারা স্বর্গের অধিকার হারালেন। অসুরপতির অত্যাচারে দেবলোক বিষাদ ব্যথায় পরিগ্রহণ হয়ে গেল। দেবগণ ব্রহ্মার শরণাপন্ন হলেন। ব্রহ্মার বরেই মহিষাসুর অপরাজেয়। তার দ্বারা দৈত্যরাজের ক্ষয় সম্ভবপর নয় জেনে তারই নির্দেশে অমলবৃন্দ কমলজনী বিধাতাকে মুখপাত্র করে বৈকুণ্ঠে গিয়ে দেখলেন হরিহর আলাপনে রত। ব্রহ্মার সম্মুখে নিবেদন করলেন মহিষাসুরের দুর্বিষহ অত্যাচারের কাহিনী। সর্বভ্রষ্ট দেবতা তুলে এই বার্তা শুনলেন তারা। শান্ত যোগীবর মহাদেবের গৌর মুখমণ্ডল ক্রোধে রক্ত জবার মতো রাঙা বরণ ধারণ করল। আর শঙ্খচক্র গদাবদ্ধধারী নারায়ণের আনন্দ ভুগুটি কুটিল হয়ে উঠল। তখনও প্রলয় শক্তির আহ্বানে গগনে গগনে নিনাদিত হতো মহাশঙ্খ। বিশ্বজনী বিষ্ণুর রুদ্রের বদনে থেকে তেজ নির্গত হলো। ব্রহ্মা ও দেবগণের আনন্দ থেকে তেজ রাশি নির্গত হলো। এই পর্বত প্রণাম যদি কুঞ্জ সূর্যরিত উপাসনের ন্যায় দীপ্যমান কিরণে দিকমণ্ডল পূর্ণ করে দিলে ওই তেজরশ্মি একত্র হয়ে পরমা দিব্যশ্রী মূর্তি উৎপন্ন হলো। তিনি জগন্মাতৃকা মহামায়া। এই আদ্যা দেবী ঋক মন্ত্রে ঘোষণা করলেন আত্মপরিচয়। ततोऽतिकपपूर्णस्व चक्रिणो वदनात्मकः निश्चक्राम महत्तेज ब्रह्मणस्थङ्करस्व च अन्येषां चैव देवानां चक्रदीनां शरीरतः निर्गतं समहत्तेज सच्चैकं समगच्छत अतीव तेजसकूटं ज्वलन्तमिव पर्वतं दर्दीषुस्तेष्टास्तत्रं ज्वालाव्यक्तं दिगन्तरम् अतुलं तत्र तत्तेजः सर्वदेव शरीरजम् एकस्थं तद्भुर्नारी व्यक्तलोकतन्तिषा। नमस्ते शरण्ये शिवे सानुकंपे नमस्ते जगद्व्यापिके विश्वरूपे नमस्ते जगद्वंद पादारविंदे नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे नमस्ते जगच्चिंतमान स्वरूपे नमस्ते महायोगिनी ज्ञान रूपे नमस्ते सदानंद नंद स्वरूपे नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे अनाथस्य दीनस्य तिष्ठात्यस्य शार्तस्य भीतस्य बद्धास्तजन्त तमेकागतिर्देवि निस्तारकर्त्री नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे अरण्ये रणे दारुणे सत्यमध्ये नले सागरे प्रान्तरे राजगेः तमेकागतिर्देवि निस्तार हेतु नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे अपारे महादुत्तरे तन्तघोरे विपत्सागरे मज्जातं देवभाजं तमेकागतिर्देवि निस्तार नौका नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे नमोश्चण्डिके चण्डतो दण्डलीला समत्खण्डिता खण्डलाशशभीते तमेकाजतिर्विघ्न संदोहन्त्री नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे तमेकाजिताराजिता सत्यवादिना म्याजिता क्रोधना क्रोधनिष्ठा इरा पिंगला तंशसुन्माचनारी नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे नमो देवी दुर्गे शिव भीमनादे सर्वसत्तरों दन्तमोग स्वरूपे विभूति शचिकालत्री सती संग नमस्ते जगत्तारिणी त्राहि दुर्गे शरणवसि सुराणां सिद्धविद्याधराणां मणिधनजनानां व्याधिपीडितानां नृपतिगृहगतानां दशुभिस्तासितानां तमससरिणि मेका देवी दुर्गे प्रसीदा देवी दुर्गे प्रसीदा देवी दुर्गे प्रसीदा देवी दुर्गे प्रसीदा।